नवाबशाह में शागिर्दनि हैदराबाद तालीमी बोर्ड तरफ़ां फेल करण ख़िलाफ़ एहतिजाज कयो। फैसल अंसारी, मोहब अली भंगवार, ज़ीशान ब्रोई ऐं ॿियनि चयो त गवर्नमेंट डिग्री कॉलेज मां 11हीं जमात जो इम्तिहान ॾींदड़ केतिरनि ई होशियार शागिर्दनि खे फेल कयो वियो आहे। हुननि चयो त बोर्ड जे अॻूणे चेयरमैन जे दौर में शागिर्दनि सां नाइंसाफ़ी न थींदी हुई, पर हाणे शागिर्दनि सां ज़ुल्म कयो पियो वञे। शागिर्दनि मुतालबो कयो त संदनि पेपर ॿीहर चेक करे इंसाफ़ कयो वञे। गंबड़ वेझो समाजी तंज़ीम तरफ़ां थैलेसीमिया जे मरीज़ ॿारनि लाइ रतु गॾु करण लाइ कैंप लॻाई वई। रिबमेर शाह में फातिमी फाउंडेशन तरफ़ां लॻायल कैंप में काउंसलर समेत शागिर्दनि ऐं थैलेसीमिया जे मरीज़ ॿारनि लाइ रतु जो अतियो ॾिनो वियो। हुन मौक़े ते यूसी चेयरमैन अली शेर ॼण चयो त इंसानी जिस्म में रतु जो ठहण बि हिकु कुदरती नेमत आहे। ज़िंदगी बचाइण लाइ रतु जो अतियो ॾियणु घुरिजे। इंसामिया जो चवणो त गॾु कयल रतु मुख़्तलिफ़ शहरनि में थैलेसीमिया जे मरीज़नि खे अतियो तौरु ॾिनी वेंदी। कश्मीर में डीसी मुनवर अली मिठाणी पारां मुख़्तलिफ़ हंधनि जो दौरो करे इंतज़ामनि जो जाइज़ो वरितो वियो। डिप्टी कमिश्नर मुनवर अली मिठाणी तालका सिविल अस्पताल, यूटिलिटी स्टोर, हाई स्कूल ऐं बाज़ारनि में इंक्रोचमेंट जे हवाले सां शहर जो दौरो करे लाॻापियल इदारनि जे अमलदारनि खे मसइला हल करण जूं हिदायतूं कयूं। मुनवर अली मिठाणी शहरनि खे अटे जी फ़राहमी यकीनी बणाइण जी हिदायत कंदे चयो त हाई स्कूल में फर्नीचर ऐं उस्ताद मुक़ररु करे खोट ख़तमु कई वञे। नवाबशाह जी क़ाइदे आवाम यूनिवर्सिटी में कैडर टेस्ट जे हवाले सां सेमिनार कोठायो वियो। यूनिवर्सिटी जे ऑडिटोरियम हॉल में थियल सेमिनार में शागिर्दनि समेत मुख़्तलिफ़ धुरियुनि शिरकत कई। मुक़ररनि जो चवणो त अहिड़ा सेमिनार वक़्त जी अहम ज़रूरत आहिनि, जिन सां शागिर्दनि ऐं शागिर्दानि खे रहनुमाई मिलंदी। तक़रीब में उस्तादनि ऐं शागिर्दनि में शील्डूं पिणु विरायूं वयूं, जॾहिं त डॉक्टर मुख़्तार अली सूमरे खे ज़बरदस्त ख़िराज पिणु पेश कयो वियो। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk